बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। इमामुल आरिफ़ीन हज़रत पीर साईं सैयद मोहम्मद राशिद रोज़े धणी क़द्दसल्लाहु सिर्रहुल अज़ीज़ जी जमाए सबूरी में जेके नाले वारा शाइर पैदा थिया, उन्हनि में ख़लीफ़े महमूद निज़ामाणी, ख़लीफ़े नबी बख्श क़ासिम लिग़ारी, अब्दुल्ला फ़कीर कात्यार, मौलवी अब्दुल क़ादिर फ़कीर अब्दी, सुलेमान शाह, ख़लीफ़े ग़ुलाम नबी फ़कीर लिग़ारी जा नाला वॾी अहमियत वारा आहिनि। दरगाह हज़रत रोज़े धणी जे सतें पगदार सुहिणे सिकंदर शाह हज़रत शाह मर्दान शाह छठ धणी क़ुद्दस सिर्रहू जे दौर मुबारक में बि सवें शाइरनि मां सादिक़ फ़कीर बंबरे रहमतुल्लाह अलैह जो नालो कंहिं तारुफ़ जो मोहताज नाहे। सादिक़ फ़कीर बंबरे जे वालिद जो नालो मोहम्मद ख़ान ऐं पाड़ो ककड़िया बंबरा हो। पाण 1895 ईस्वी में ॼाओ ऐं वॾी ॼमार में 2005 में वफ़ात कयाईं। सादिक़ फ़कीर पहिरियां दुहाए जे मियाँ जुड़ियल शाह लकियारी सां निस्बत रखंदो हो। बाद में दरगाह मुबारक जे तमीराती कम दौरान हज़रत पीर साईं छठ धणी जी निगाह फ़ैज़ असर जो न रुगो असीर बल्कि आशिक़ सादिक़ मुरीद बणियो। सादिक़ फ़कीर पीर साईं छठ धणी जो सचो आशिक़ हो ऐं पंहिंजी रीत रस्म ऐं रमज़ वारो फ़कीर हो। सादिक़ फ़कीर जी मज़ार खाही वेझो भटियाणी तपो खारजाणी तहलके खिपरे में वाक़िअ आहे। सादिक़ फ़कीर आम रवाजी पढ़ियल हो, लेकिन संदुसि कलाम में क़ुरान मजीद जूं आयतूं, हदीसूं, मक़ूलात, तसव्वुफ़ ऐं इरफ़ान जा ॻूढ़ा इस्तिलाह जंहिं सुहिणे ऐं तरन्नुम वारे नमूने में इस्तेमालु थियल आहिनि, उहे हैरत अंगेज़ आहिनि। सादिक़ फ़कीर जे कलाम में अक्सर करे बैत ऐं काफ़ियूं आहिनि। कुझु बैत शाह अब्दुल लतीफ़ जे कलाम ऐं राज़ी शाह जे कलाम जी तज़मीन में बि चयल आहिनि। सादिक़ फ़कीर हमद ऐं नात खां वेंदे पंहिंजे मुर्शिद करीम जी मनक़बत में जेको कलाम चयो सो पंहिंजो मट पाण आहे। हुर जमायत में संदुसि काफ़ियूं आम आहिनि। सादिक़ फ़कीर बंबरे जो कलाम पुरअसर तरन्नुम वारो ऐं इश्क़ मजाज़ी खां इश्क़ हक़ीक़ी जे सफ़र वारो कलाम आहे। सादिक़ फ़कीर पंहिंजे कलाम में जा बजा हज़रत मुर्शिद सिकंदर शाह सुभानी, शाह मर्दान शाह सानी जी जंहिं नमूने वस्फ़ ऐं वाखाण करे थो, ॼण हीरनि ऐं मोतियुनि जो हार पिरोए थो। हिते संदुसि चंद काफ़ियूं ॾिजनि थियूं जेके पीर साईं छठ धणी जी तख़्त नशीनी ऐं सचनि हुरनि फ़कीरनि खे संदुसि मेहरो मुहबत जी अकासी कनि थियूं। ताज पाए तख़्त ते वेठो तमाची ताजदार, ताज पाए तख़्त ते वेठो तमाची ताजदार, से भली मुल्कन मुहाणियूं जिन जो आयो यादगार, ताज पाए तख़्त ते वेठो तमाची ताजदार। बख़्त बाला तिल सदो जिन जे अंगण आयो अजीब, बख़्त बाला तिल सदो जिन जे अंगण आयो अजीब, थिया मिड़ई मसूल माफ़ी कुर्ब क्यों की झर करार, थिया मिड़ई मसूल माफ़ी कुर्ब क्यों की झर करार, ताज पाए तख़्त ते वेठो तमाची ताजदार, से भली मुल्कन मुहाणियूं जिन जो आयो यादगार। सव समियूं ऐं सूमरियूं अॼु लुॾनि थियूं लाॾ मां, सव समियूं ऐं सूमरियूं अॼु लुॾनि थियूं लाॾ मां, से नाज़ कनि निर्मल अॻियां जे के चढ़ियूं नाले निज़ार, ताज पाए तख़्त ते वेठो तमाची ताजदार। दू बदू दीदार में दीदूं लॻियूं दिलदार सां, दू बदू दीदार में दीदूं लॻियूं दिलदार सां, कन समेतां साह सदके इश्क़ वारियूं आर पार,
ताज पाए तख्त ते वेठो तमाची ताजदार। नूरी नवाज़े नाज साता बेतमाची जाम क्यो। नूरी नवाज़े नाज साता बेतमाची जाम क्यो। सादिक सलामी सब थियूं से ई कंधी पहुतियूं किनार। सादिक सलामी सब थियूं से ई कंधी पहुतियूं किनार। ताज पाए तख्त ते वेठो तमाची ताजदार। पल पल पुनल पगदार जो दीदार थियो अॼु रूबरू। वनहन वसल वापार जो इकरार थियो अॼु रूबरू। पल पल पुनल पगदार जो दीदार थियो अॼु रूबरू। वनहन वसल वापार जो इकरार थियो अॼु रूबरू। मज़हर मुग़ामय ख़ान में चकमक चमक चौगान में। आला अली ऐवान में अनवार थियो अॼु रूबरू। पल पल पुनल पगदार जो दीदार थियो अॼु रूबरू। वनहन वसल वापार जो इकरार थियो अॼु रूबरू। कालू बला जे कौल जा जफ़ुल कलम जे बोल जा। भायां भॻा हिन भोल जा निर्वार थियो अॼु रूबरू। पल पल पुनल पगदार जो दीदार थियो अॼु रूबरू। वनहन वसल वापार जो इकरार थियो अॼु रूबरू। शाही सिकंदर शान में बुलबुल चमन बुस्तान में। नातिक नज़र निशान में इज़हार थियो अॼु रूबरू। पल पल पुनल पगदार जो दीदार थियो अॼु रूबरू। वनहन वसल वापार जो इकरार थियो अॼु रूबरू। सादिक सही सुबहानुहु मालिक सनम मन्नानुहु। सादिक सही सुबहानुहु मालिक सनम मन्नानुहु। साबित सखी सुल्तानुहु सरदार थियो अॼु रूबरू। पल पल पुनल पगदार जो दीदार थियो अॼु रूबरू। वनहन वसल वापार जो इकरार थियो अॼु रूबरू। पल पल पुनल पगदार जो दीदार थियो अॼु रूबरू। वनहन वसल वापार जो इकरार थियो अॼु रूबरू।